अच्छा कहो, तू कहत रहलू शांति जी से मिले के जवन मालती जी के बहनिया बाटे उनसे मिले कहली ना। हाँ। तब कैसे पता चली हो कहाँ कहाँ उनका घर द्वार बा? सुनल सब जाला के। वीडियो देख के हाँ बड़ा बड़ा वीडियो बनावेली, हाँ उनसे मिलल चाहती। हाँ। कहाँ बा उनका घर ये नहीं पता बा हमन के। का खलीलाबाद के लाली वैसा पूछा चलल जगह पर। ठीक है, चला निकल। गर्मी आवे दा लेकिन के लिए कैसे चल जाए। तो वहाँ जेबी तो का कहबी? अगर मान ले भेंट हो जा, बातचीत हो तो का कहबी उनसे? सपोर्ट करावे के, हम लोग आगे बढ़ावे के। हम लोग बहुत गरीबी चलत बा, हाँ उनके घर दुआर नहीं बा, पलाई गई के रहल जाला। हाँ। हाँ, अगर उस मिल के अच्छा लगी। चलो ठीक बा। तब कहिया तैयारी करल जा गर्मी में? हाँ, गर्मी होले ले हाँ। जेके जेके जाए बा मिले शांति दीदी से सब जनी आवे चल दे संग साथ। उन्हों का बोला बड़ा बड़ा वीडियो बनावे पता नहीं घरे टाइम से रात हुई कि नहीं कैसे जानल जी। और जाल जा कहीं वापस ना आवे पड़ जा। नंबर वंबर भी तब भाई सब बड़ा आदमी बाटे, नंबर वंबर भी नहीं हमन के मिल पाए, हमन के पहुँच भी उतना नहीं बा। बतावा कोनो दिमाग बतावा। खाली वीडियो देखले से थोड़ी ना पता चल जाए। जब जाल जाए देखल जाए घूमल जाए तब ना पता चले। नहीं पता मिलत कहाँ बागा दुआर। हमेशा मन घर रहेली कि नहीं रहली, कौन टाइम रहेली कौन टाइम नहीं रहेली। जानकारी रहत तो इस समय चल जाती। चलो ठीक बा, कहले हो तो चल जाए तब देखल जाए का कर सके मन खातिर।